काट के पूरे गिरा देलिए। अभी तक ई छोड़ा एले अंगना से की करे नहीं करे कोनो था नहीं है। आ तो सब टिकोला हम काट लेलिए घर एक राती आराम के देखी तो अभी तक अबे कतो दूर दूर से देख कतो अबे है 4 कट्ठा के कोला हम काट के गिरा लिए अकेले अखनी तलिक नहीं एले आ अब काट लेली की हैं कथी अरे हम पूरा कोला खेत काट ले तोरा अभी छुट्टी मिललो अंगना से की कहियो हमरा रात में नींदे नहीं आबै छल की बोलिए हम भोर हरबा में नींद लोग हम कहे जे दीदी का अंगना में तब देखे जे धान करे तू तो पूरा काट के गिरा देली ए तोरा नींद नहीं लगे छो हमरा नींद लगे छो तोरा साथ प्यार भ गेल कोनो छौरी से प्यार भ गेले हां तोरा नींद नहीं होय छो हां सही छै भूत लगे छोड़ी लोग लगा चली अभी का भूत निकाल छियो भूत चढ़ गला भूत है कहीं देखा लेगा है हमरा प्यार भ गेले के दीदी प्यार के नक्शा चल गेले प्यार के नक्शा पूछे ने कोई पाछ लगन